देखिए भैया, ये जमाना जीत के देखते हुए आज एगो हम दहेज गीत लिखले बानी और ये आप लोग के सामने गावे जाता है। ये हमारा आशा बा, विश्वास बा कि आप सभी लोग के पसंद हुई। आपके छोटा भाई अब्दुल्ला राय भोजपुरिया पर अपन दुलार प्यार आशीर्वाद दुआ बनौले रही। हमरे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और बेल आइकन वाला घंटी जरूर दबाई। बहुत दुख के बात बा कि दहेज खातिर आजकल लड़की कुल के जान चल जाता, तरह तरह के बात के परेशानी होता, लड़की के जिंदगी दहेज के चक्कर में बेकार हो जाता, नरक हो जाता। यही पर विचार करके आगे जो हम गीत लिखले बानी, गीत सुनी और विचार करी। गीत कैसे बा? बेटी दहेज खातिर मारल जात बाड़ी, बेटी दहेज खातिर मारल जाता रे। बेटी दहेज खातिर, बेटी दहेज खातिर मारल जात बाड़ी। बड़ा दुख के बात बा, इका करे बेचारी। बड़ा दुख के बात बा, इका करे बेचारी। बेटी दहेज खातिर मरल जात बाड़ी। बड़ा दुख के बात बा, इका करे बेचारी। बड़ा दुख के बात बा। सासैन के ताना मारे बहुते सतावे, सासैन के ताना मारे बहुते सतावे। कबो कबो घरवा से बाहर भगावे। बाड़े गरीब इनके, बाड़े गरीब इनके बाप महतारी। बड़ा दुख के बात बा, इका करे बेचारी। बड़ा दुख के बात बा, का करे बेचारी। बड़ा दुख के बात बा, इका करे बेचारी। भैया हो, हमारे गाना पसंद होई तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। ये अपना छोटा भाई अब्दुल्ला राय भोजपुरिया पर दुलार प्यार आशीर्वाद दुआ बनौले रही और ये हमार चैनल के सब्सक्राइब जरूर करी।